का कहल जाओ, आजकल नौकरी के समस्या बा। आ महटर के नौकरी मिलल एहू में आफते बा। महटर बनला में पाप बा। कौन कइल गइल पढ़ाई, ई कौन कइल गइल पढ़ाई पढ़ल केकर शराप बा। कौन कइल गइल पढ़ाई पढ़ल केकर शराप बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप। टाइम से स्कूले जाई, टाइम से स्कूले जाई, करी खूब पढ़ाई। आ लइका लइकी कुछ करो करी मत कड़ाई। मारे के तो नाव मत ली, मारे के तो नाव मत ली ही। डांटहू के अधिकार नहीं खे। आ गलती ओकर माने खातिर मायो बाप तैयार नहीं। वाह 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 वाह। ओरहन लेके कहाँ जाए, वाह ओरहन लेके कहाँ जाए। लइका से लांगा बाप बा। और बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप बा। वाह वाह। जे स्कूल के मुंह ना देखो, जे स्कूल के मुंह ना देखल बोझा ढोलस घास के, उहो शिक्षा दे रहल बा एमए बीए पास के। वाह। जे स्कूल के मुंह ना देखल बोझा ढोलस घास के, उहो शिक्षा दे रहल बा एमए बीए पास के। जे करिया अक्षर ना जाने, जे करिया अक्षर ना जाने, वो गधो आके टोक देता। आ कुकुर जेकरा लाज न आया उहो आके भोंक देता। रंग जमावता ऊ हो, रंग जमावता ऊ हो जे बिल्कुल अंगूठा छाप बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप। आवत है जब छात्रवृत्ति के टाइम, आवत है जब छात्रवृत्ति के टाइम, तो संख्या लागता बढ़े। आ जौना के नाव कट गइल बा उहो लागता पढ़े। आवत है जब पैसा के टाइम, तो संख्या लागता बढ़े। आ जौना के नाव कट गइल बा उहो लागता पढ़े। बुझाते नहीं खे पढ़ाई से कितना गहरा बनाता, बुझाते नहीं के पढ़ाई से कितना गहरा बनाता। आ जहिए पैसा मिल गई तहिए से भइल न पाता। हाजरी ओकर बनावत रही। ई अभिभावक के चाप बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप। 75% हाजिरी नहीं खे तबो दे द पैसा। 75% हाजिरी नहीं खे तबो दे द पैसा। आ होता खूब लड़ाई जैसे लड़े भैंसा भेड़ा भैंसा। 75% हाजिरी नहीं खे तबो दे द पैसा। होता खूब लड़ाई जैसे लड़े भेड़ा भैंसा। वाह वाह। महटर संगे विद्यालय में होता मारा मारी, महटर संगे विद्यालय में होता मारा मारी। केहू चलावे थप्पड़ केहू देता भरपेट गारी। विद्यालय में रोज रोज ये क्रिया का लाभ बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप। लइका लइकी असुदंड की लाज न तनिको डरे बा। लइका लइकी असुदंड की लाज न तनिको डरे बा। आ महटर अइलन विद्यालय में, लइका वहीं घरे बा। घरे भइल संपर्क, घरे भइल संपर्क ओहिजो से लइका गोले बा। का समझइबा का बतलाइबा, मायो बाई भकोले बा। पढ़ाई के कुछ बुझे ना, पढ़ाई के कुछ बुझे ना। दिमागे बिल्कुल साफ बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप। वाह वाह। लइकन के कहाता पढ़े के, लइकन के कहाता पढ़े के, करिए पाठ याद। कबू याद न करी ऊ आई अब एक हफ्ता के बाद। पूछताछ यदि कइल गइल भइल जहाँ कड़ाई, तो झट से कह दी का आई हम नहीं के होत पढ़ाई। ई आरोप केहू लगा दी, ई आरोप केहू लगा दी। ऐसन ई अभिशाप बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप बा। वाह वाह वाह। ऐसन सब स्कूल के मेंबर, ऐसन सब स्कूल के मेंबर चिंता केवल चेट के। आयावत आलो खैनी खा धुआं छोड़त सिगरेट के। विद्यालय के नैतिकता मिल गइल बाटे धूल में। आ दारू पी के मुंह मकावत आ जाता स्कूल में। कहल ओकरो करत रही, कहल ओकरो करी जेकरा पर गुंडागर्दी के छाप बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप। मध्याह्न भोजन में, मध्याह्न भोजन में लइकन के होता खूब भलाई, मध्याह्न भोजन में लइकन के होता खूब भलाई। पिलुआ वाला सड़ल चाउर होता खूब सप्लाई। ओहू में बा खींचा खींची लूट मचल बा आउर। हाँ, ओहू में बा खींचा खींची लूट मचल बा आउर। 50 किलो के बोरी में बा 35 किलो चाउर। 15 किलो पहले ही गाय, 15 किलो पहले ही गाय। यह सरकारी नाप बा। अब बुझाइल हमरा ई महटर बनला में पाप बा। अब बुझाइल हमरा ई महटर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। वाह वाह।